साथियों राम राम, मैं आपरो दोस्त प्रहलाद शर्मा और आप देख रहे हो पिंक सिटी टाइम्स। अबार आपणी मौजूदगी ग्राम पंचायत इटावा में, जो चकोटा की ढाणी है, जो लास्ट सीमा है सीकर जिला की। अठे एक ढाणी है, चकोटा की ढाणी, बठे मदन जी को परिवार है। और अठे आज रात ने एक चोरी की घटना हुई, चोरी की वारदात हुई, जिके मायने देखो की प्रकार सूं लोग जंगलो तोड़ अठे सूं चोर और आगो जो सामान सट्यो जो लेगा। आपां बात करसां पीड़ित परिवार सूं, मदन लाल जी अपने साथ है। राम राम जी। राम राम जी। बताओ साहब, कियां कांई होयो, कांई होगो? साहब, मैं तो सूता था, रात ने चोरी होगी। अब होई कणा म्हाने ओ मालूम कोनी। मैं तो सुबह देख्या बारे झाड़ी काढबा ने, जणा म्हाने तो जंगलो टूटेड़ो लाध्यो। और भी एक बच्ची को पूरो जेवर और पूरा बीका गाबा, बच्चा का और बी बच्ची का। आलमारी तोड़ दी, बक्सो तोड़ दियो। और सारो सामान लेगा। सारो सामान लेगा? हाँ, बिल्कुल। तो ओ जंगलो तोड़्यो अठे सूं ना? हाँ। तो देखो अठे हूँ, ओ जंगलो अठे सूं भी पूरा इस दीवार ने काट। हाँ। अब काट्या जे, क्या फिर एरिया जे, तो कांई मालूम। कैमरामैन से कहूंगा थोड़े आगे आना भाई। ओ देखो साहब, जंगला ने अठे ढंग सूं की हिसाब सूं तोड़्या जे। गाड़ी सूं खींच्या जे, एक तोड़्या। और अठे एक गाड़ी का खोज भी जे, अब एक कोई जेवड़ा बांध खींच्या जे, या कांई करे जे। अब साहब, म्हां तो सूता ने कांई मालूम। और ओ जंगलो जे, ओ अंदर की साइड सूं जे। इने तोड़ और अंदर ओ जो थे कमरो देख रहे हो, इका मायने पूरो सामान, कैमरामैन से, पूरो सामान बिखेर्यो, बेड वेड ने पूरा अंदर सूं खोल मेल्यो जे, अलमारी वगैरह सब कुछ तोड़ ताड़, बक्सा वगैरह सारो सामान अठे हूँ खाली कर दिया। अब आपां जो पीड़ित परिवार सूं, क्योंकि मायने सुबह सुबह अगर वे कोई बारे झाड़ी काढबा लुगाई पता है, बस बात करसां भाई, कियां बाने पतो लाग्यो चोरी को। तो अपने साथ पीड़ित परिवार सूं एक दादी जी है। राम राम दादी जी। राम राम सा। दादी जी, कांई थाने कणा पतो लाग्यो चोरी को? म्हाने तो बार पाछे पतो लाग्यो, जणा म्हारे तो बींदणी बारी काढबा आई जणा। बींदणी बारी काढबा आई जणा। आगळ लाग री छी, जो आगळ दखी दी तो कोनी खुली कुआड़, जणा बाद में एक रे भाई टाइट होगा, जणा कोनी खुली, जब तो छोड़ और आधा मकान में बारी काढ ली। अच्छा, मायने आगळ और देगा ही? मायने आगळ देगा कुआड़ के। इका आगळ देगा, बठे सूं सामान लेगा। हाँ, बठे सूं सामान लेगा। पाछे छे जको म्हारे सूं छोटी देवराणी छे, जकी फूस घालबा गई छी, बठीने म्हारे मकान और छे टीबा वाला। जब बठे सूं जंगलो दिख्यो, जणा आ भागी आई, जणा के सा आपणे बहुत कांच सो कांई दिख्यो, जब आ बला लेर गई, पाछे मैं तो देख्या जको यां देख लियो, पूरो ही तोड़्योड़ो और सामान बिखर्योड़ो और म्हाने तो बार पाछे पतो लाग्यो छे। तो इमें थाने आइडिया लगे कांई कांई सामान छो? इमें तो सब कुछ इमें म्हारी बींदणी को सारो ही तो गेणो छो। देखो, बार म्हारे डसोटन छो। जब भी डसोटन का मायने सारो गेणो पैर, अर पाछे बीको तो कोई कॉलेज को फोन आगो जो वा तो आलमारी में मेल गई, अर चली गई। पूरी 8-10 जोड़ी तो पाजेवां की छी, का पीर का मायने कन्यादान की रिंग घालेड़ी छी, मंगलसूत्र छो, अर रकड़ी छी, नथ छी, काना का छा, और छोटी झोली छी, तीन। हाँ, तो जब आ बींदणी कठे जे, पढ़बा जाए थे कठे? पढ़े छे जयपुर। अच्छा, पढ़े छे। हाँ, तो पढ़बा वाला तो गेणा को मतलब, हाँ। अठे मेल जाए करानी। तीन जोड़ी पाजेवां की छी, दो सोना की अंगूठी छी, ए तो म्हारा अठे घरां का घालेड़ा छा। 10 जोड़ी पाजेवां की कोई कन्यादान की, दो बिट्टी की जोड़ी, दो बिट्टियां छी, और नानी मोटी मुंदड़ी भी चूड़ी रिंग की चीजां छी। जो बा तो सारो ही लियाई छी बार, ओ बड़ी भाण के बच्चो हुयो, ए दो भाणां छे बींदणियां। जणा सारो ही लियाई, जणा बा आपकी मेलर चलेगी, जणा अब अतरो विश्वास थोड़ो जो इयां वो जाएली। तो मोटो मोटो छे जको चोखो चोखा कपड़ा भी गया। चोखा चोखा कपड़ा भी गया। हाँ, दो चार बेस भार्या भार्या छा। जका गया अर अब अतरो कपड़ो ल्याऊं तो छोरियां को म्हाने तो अब कांई ध्यान रहे। कांई आइडिया भी कोनी। अब देखो, वो बक्सा की हालत देखो, ये बक्सा ने जिस हिसाब से खाली करे थे ना, तो इके मायने ज्यादा ज्यादा नहीं, कोई बहुत शानदार, मतलब कोई बढ़िया बढ़िया कपड़ा जब भी लेगा। और भी दिनेश का भी लेगा दिखे? दिनेश का भी लेगा, दो चार ड्रेस आ रियां छी, चोख बढ़िया बढ़िया बार ब्याह की दियोड़ी रियां की। भर्यो छो, बक्सो भर्यो छो। बक्सो भर्यो छो कपड़ा को। पूरो भर्यो छो? पूरो भर्यो छो, बहुत सारा कपड़ा ले री थी, 20-20, 30-30 बेस ले री थी आपके पीर सूं। थाकी बहन जी की? नहीं, मेरी बेटा की बूची, म्हे देवराणी जेठाणी ही छां सारी। और दिनेश की सोना चांदी की बिट्टी छी। अच्छा, बे भाया की? हाँ, बे भाया की भी छी, भाभी। और देखो, सामान को सब बींदणियां चीज, नानी मोटी चीज खूब छी। और पर्स में पीसा भी छा, बा बीने फोन कर लियो और पूछ लियो, जको बा तो घबरा गई, जको बा तो रो री छी, जो बताया भी कोनी। हाँ, तो हाँ, केस को तो कतरो केस हो, हाँ। तो देखो, हाल भाई बच्ची से बात तो भाई कोशिश करया जाए। इबरान पर एलईडी छी। अरे, एलईडी भी लेगा? हाँ, बे भी लेगा। और कोई एक मास कोई ओ दायजा को कोई मोटो मोटो सामान छो जको ओ भी लेगा। एक मास छो बेड, बेड में बेड में सामान, पैक सामान छो। हाँ, पैक सामान छो। देखो, ठीक, अब पूरी अलमारी की पूरी तोड़ दी छे। ये अलमारी में सूं जो गेणा छे, केस छे, और जियां बता रहे थे माता जी, भाई आजकल छोटी मोटी आपको जो भी सामान रखे थे, वो आपको वो भी ले चुक्या। हाँ। बच्ची से बात तो बार करवा की कोशिश करी, लेकिन वो बच्ची बहुत ज्यादा डिप्रेशन में आगी, वा रो री छे, इसलिए वा बता कोनी पा री। अब बा जियां थोड़ी बहुत नॉर्मल होसी ना, बतासी भाई कांई कांई सामान छो। बा बतासी। और ये आपणे एरिया के मायने पिछला 15-20 दिन में चौथी या पांचवी घटना है। पहली स्टेशन पर भी कमला गुजरी का हुई, फिर बे डोकरियां का झोला तोड़े दादी और का, फिर काल परसूं उठे फाटक माले बे केबलां चार पांच जणा की तोड़ी छे एक साथ, और आज आपणे आ, तो, हैं? पांच सासू छां, हाल म्हे सीर में छां जको म्हे पांच छां जकी कोई मुंडो दिखाई में कांई ठाव दीजी, कोई कांई ठाव दीजी, जको इयां मोंदड़ी बिछुड़ी पाजेवां और जोड़ियां छी, अब अतरो एक साथ कांई सतुन बैठो, बच्ची बतावली जणे पतो लागलो अतरो तो। मतलब जो ज्वेलरी छी बहुत ज्यादा छी, जियां बता रहे थे भाई, बड़ो परिवार छे, मुंह दिखाई है या पीर पक्ष में भी जावणा तो अच्छा आजकल नॉर्मल छे। बहुत 10 भायां को परिवार छे, तो 10 यूं म्हे देवराणी जिठाणी भी दी छां, म्हांकी नणदां भी दी छे, म्हे सब दी छां। बाहर डसोटण में भी आयो थोड़ो बहुत। डसोटण में पीरखा भी कर गया छे, सारा करया छां म्हे। तो पूरो सामान बीनणी को इमें ही छो। तो म्हारे साथ लाखां रुपया को मामलो को। हाँ, लाखां को नहीं, 5-10 लाख को होगो। लाखां को। 5-10 लाख को होगो। मतलब 10-12 लाख को मामलो होगो तो। चांदी सोनो को कांई भाव हो रह्यो छे, तो 10 जोड़ी पाजेबां की तो बई जी। मुंदड़ी पीर की छी तो। की ए अलग सूं छे। चार जोड़ी, चार पांच जोड़ी तो आपणी घर की छी अठिया की। भाई आपां छोटी बड़ी पाजेब घाली, दो बड़ी पाजेब, एक छोटी। सासवां मुंह दिखाई की दीनी। नणदां घाली पाजेब, अर म्हे कोई तो इब बेड में सूं जो मेन पैक सामान छो दायजा को, हाँ। जो आजकल जब बर्तन वगैरह पाछा निकालते, मशीन वगैरह, सिलाई मशीन वगैरह, हाँ। बे भी लेगा। लेगा। पंखा वगैरह। और देखो एलईडी इके मायने अठे पैक पड़ी छे बराण माले, बा भी लेगा। और अठे एक मिनट, मायने दो। ये बेड ने बिठले में खोले, अठले ने खोले छे केवल? अब मान तो ओ तो ये ला दे जे खोले। ये ला दे जे खोले, जोड़े कोनी करे। अब ओनर तो देखे, वो लगन में तो ये देखे। जो इमा सूं पूरो जो भी सामान आजकल गिफ्ट वगैरह आवे छे, पिछले पीर पक्ष सूं जिने आपां दायजो बोलां छां, जिमा सूं आड़ो जो, और आलमारी पर भाया निका दिखा दे, पूरी साफ होगी। पूरी आलमारी साफ होगी और बच्ची जो है बा जिको कमरो है, बा बच्ची पढ़बा ताणी जयपुर गेड़ी है, कोचिंग वगैरह करे छे। और बो भाई भी जयपुर हो छे। भाई तो ठेर छे, भाई तो पण बारा ने सूतो छो। बारा ने सूतो छो? टाइम चीज 12 ने सूता छो। भाई तो मेडिकल पर जाए छे। अच्छा, 12 ने सूतो छो दिनेश तो। 12 ने सूता। जो 12 ने सूता छा, और माता राम की सासू छे जकी ठे सूती छी। पण माता राम तो गर्मी के हिसाब से फिर 12 सुबह सुबह आइडिया होने लगे। कूलर पंखा लाग रहे थे, सुण्या कोनी, रागल दे दी नी। तो चोरां की मत देखो, ये पूरा जंगला ना, अभी इस बार कांई सेफ्टी कर लो, लोह को जंगलो लगा दियो आगला। और बिन कंप्लीट लोह का जंगला ने तोड़ और फिर मांय घुस्या छे, बे गाड़ी से तोड़्या छे, कां से तोड़्या छे, लेकिन ई घर में आज बड़ो हादसा बे करया छे। पुलिस प्रशासन सूं रिक्वेस्ट कोनी, आ बाने एक तरह सूं स्ट्रिक्ट हिदायत है कि आज चोरी पर थे लगाम लगाबो शुरू करो। ई एरिया के मायने कम से कम आज चौथी पांचवी घटना है पिछला 15-20 दिनां के मायने, जो कि बहुत ज्यादा थाकी उदासीनता ने दर्शावे छे। तो और थे कांई के बता पुलिस वाला? पुलिस वाला ने म्हे के बतावां छां भाई, भाई ने पकड़ो चोर ने, सामान गयो, म्हे सामान और बचावांला, पण दोबारा और घर में भी चोरी होली। वो तो गया, पांचवी में होगी। तो पांचवी में होगी तो 10वीं में भी होली। हाँ। तो भाई ने पकड़ो और सजा दो। नहीं, पकड़ में आया तो सामान भी आवेलो, सामान भी आवेलो। और भाई, म्हाकी गरीबी, म्हे कां टिकियां काट रिया छां। सही बात है। गरीब आदमी छां। म्हे गरीब आदमी छां, म्हे खेती कर म्हाको पेट भरां छां। अब बीनणे छे जो नया नया कपड़ा रे तो ल्यावे ली करेला, म्हे भी ल्यार द्यां छां बन। तो आपका सामान सेफ्टी मेल मेली छी भाई, या थोड़ी छी भाई म्हाकी घर की लापरवाही सूं गई छे। आ तो छी नहीं, मतलब जंगलो, घर का तो बिल्कुल सेफ जंगलो लगा दियो, सेफ कमरो दे दियो और मायने बिल्कुल अंदर, अगर सामने सूं आओ लो, तो कम से कम भी थे पांच तो थे, बतावे, पांच तो थे जो। अजी सामने, 10, देखो, 10 देवराणी जिठाणी छां और म्हाके 10 बेटा की बुआ छे। तो पहली बार म्हाके यान को काम हुयो छे। ई बेड माले तो अठे तो म्हारी माता राम सूती छी, म्हाकी हाँ, तो मांय के तो हिम्मत आत कोनी, जणा पाछा से भी जंगला ने तोड़ लेगा। एक म्हारी देवराणी बंद करया छे अंदर। दो सासू सूती छी के मायने अठे इती बारा के मायने, पण खुद कोई कोनी सुणी। और मायने बारा सूं आगळ दे दी। आगळ दे दी। ये देखे भाई, बात चौमासा में आजकल लकड़ी फूल जाए ना, बा खुली कोनी। मां सूं जुड़ी कोनी गई छी, पण अब की आगळ भी कहीं दी छे, कोई पता कोनी। हाँ। बंद एलम छे। और वो बारा ने देखो रोड माले, अठीकर मेन रोड छे। और रोड माले को सीधो अठे लेर चोरी कर लेगा वे लोग। तो पुलिस प्रशासन जल्दी ये मामला को खुलासो करे और ये पीड़ित परिवार ने राहत दिलावे, ताकि और एक यान को कदम उठाया जाए। एक यानी कार्रवाई हो जिसूं जो एक तरह से मिसाल बने और बाकी जो भी आपणे आसपास में दोबारा इनकी कोई घटना वापसी एरिया में ना हो सके। रोड का माला तो सबका ही मकान छे, ये चोरी करिया फेर बस्ती ने कियां बसवा देला? अजी रोड माला तो छे जको सबका ही छे मकान, अब ये चोरी करिया तो कियां बसवा देला? गरीब छा भाई, म्हे सुबह को खावां जद शाम को पतो कोनी, शाम को खावां जद सुबह को पतो कोनी। सही है। तो, हाँ, तो यां गरीब आदमी के चोरी होबा लागी जणा कियां पार? तो थाने यां मतलब सुबह ही पतो लगे, रात में पतो कोनी लगे? मने तो रात में पतो कोनी लगे। रात में पतो कोनी लगे। कोनी लगे। मैं तो सुबह भी चाय पानी पी लिया, म्हाका दूध आर कर लिया, सारो काम कर करार पाछे से। तो केवल एक कमरा में चोरी हुई थी और भी आसपास कोई और चोरी हुई? और कठे कोनी देखी मैं तो, और सुनी भी कोनी साहब, मैं तो आसपास की तो, म्हाके तो एक कमरा में हुई। अपने घर की बात। घर में एक ही हुई थी ना? इमें ही हुई। कोई ढांडा वांडा तो लेगा कोई? नहीं, नहीं, काई हो लेगा ढांडा? खोज जरूर छे म्हारे ढांडा का सार सार, अठीने आगा ने भी कोई खोज देख्या छे जुकर, और खोज जरूर छे। खोज जरूर छे। हाँ। तो और तने अठे कितना साल हो गई ढाणी में आया रह्या? ई ढाणी में 30 साल होगी, 30 काई 35 साल। 30 काई, ज्यादा 40 साल होगी दिखी। 50 साल होगी, म्हाका सुसरा और रेगा छा अठे। बे रेगा छा। हाँ। और आज पहली बार चांस होयो छे? पहली बार चांस हुयो जो। जो पहले जंगला वंगला सिस्टम ही कोनी छा, पहले तो नॉर्मल खुला घर। नॉर्मल छान्या छी म्हाके तो भाई साहब, वो म्हाके छान्या छी, म्हाके मकान कोनी छा, म्हे मेहनत कर मकान करया छा। 30 साल तो म्हाने अठे मकान बनाया होगा, पहली उपरां छी थोड़ी गुआड़ी, तो ये तो 40-45 साल होगे अठे आया। अठे आया। और पहली बार चांस होयो? पहली बार चांस है, मैं तो जलम लेर ही चांस देखी। तो देखो कितनी बड़ी ढाणी है और ढाणी के मायने चोरां की सामने सूं आबा की हिम्मत कोनी हुई, जाणे बे पाछा सूं आ और जंगलो तोड़िया छे और बा जो बच्ची छे बीका अठे हूँ जेवर वगैरह लेगा और अब पूरी ढाणी देख लो, अठे हूँ सामने सूं आबा की हिम्मत कोनी। तो दो तो ई माळे सूती छी अठे। हाँ। सासू, एक म्हारी देवरानी। हाँ। अरे देखो सामान अठे बो भायो, बो इको कमरो छो ना, हाँ। बो भायो सूतो छो अठे। ई खाट माळे। हाँ। फिर एक दूसरी म्हारी देवरानी ई जरा सूती छी, म्हे सारा बदे बठीने सूता छा। हाँ। अरे एक भाई और एक बींदणी सूता छा बी कमरा में। तो जणा फिर वो बे पाछा जंगलो ही तोड़ लेगा ना, थाने कोई ध्यान पड़ेगा। हाँ, ठीक है, तो भाई कत्ता लोग छे एक साथ। और माय भी आगळ दे दी। हाँ। अच्छा, माय भी कमरा। कमरा में कमरा का ही आगळ दे दी। की आगळ दे लिया। हाँ भाई, कोई जाग भी जाए तो एक बार एकदम सूं नजर भाग जाओ बठी करी। जंगलो तोड़, जंगला और बड़र पाछा आगळ दिया छा, आगो घर तो कोनी आया। आगो घर कोनी आया। जंगला तोड़े पर मायने आगळ दे ली। हाँ। अरे भाई, पक्को म्हे काई कह सकां छा, सही बात है। जो म्हाने जो आइडिया लाग रह्यो, सही बात है। तो पुलिस प्रशासन से निवेदन है, जल्द से जल्द ई मामले को खुलासो करो और ई पीड़ित परिवार ने राहत दिलाओ और चोरां के साथ कड़ी से कड़ी कार्रवाई करो, ताकि और कोई के साथ यही घटना ना घटे। बहुत बहुत धन्यवाद।